भगवान नारायण की मेहर बाई जेतू पे हो जावे। हो जावे। भर नजर। हाँ। नारायण भगवान बाई जेतू पे नाळ गया। नाळ गया। और जेतू बाई ने 12 साल की। हाँ, बणा दीदी। दोई जणा ने 12-12 साल का बणाई दिया। बणा दिया। न्यारी कळाओ नारायण। बलियारी वाळा देव जी। हे भगवान। हाँ। मैं तो जाण्या आपने कोई गायां तणा गवाळ। आप तो सागी भगवान मूं, बैकुंठ मूं भगवान पधार गया हो। जेतू बिराणी ने और सेठ सारंगदेव शाह जी ने। हाँ। दोई जणा ने 12-12 साल का बणाई दा। बणा दिया। वाह रे नारायण वाह। वाह। मर्यादिका ने तो जीवता कीधा। कीधा। जीवता कर 12 साल का। हाँ, बणाया। दोई जणा ने 12-12 साल का बणाई दा। बणा दिया। और बाई जेतू भगवान ने पछाण दिया है। पछाण गई। कि आपणे सामने खड़ा है। हाँ। ये खुद भगवान ही। भगवान ही है। तो कई देखो या बाई जेतू। हाँ। भगवान का चरणां में लोटबा लाग जावे। लाग जावे। और भगवान का चरण पकड़ लेवे। हाँ। और भगवान ने कई केवे। हाँ, डांसर आ जाए कृष्णा जी और संजू। आज हाथ जोड़ अर्ज मोकलूं दीनानाथ। नाथ। और मैं रम जाऊं आपका शरण के जोए। मांयने। अरे म्हारा नारायण जलमां जलमां की भागूं बांझड़ी। देव जी, जलमां जलमां की भागूं बांझड़ी। म्हारा दाता थे ध्यान खेलाया रे नाना लाल, मैं भीगी दूधां ताजड़ी। अरे देव जी, थे ध्यान खेलाया नाना लाल, मैं भीगी दूधां ताजड़ी। अरे नारायण एक रे जोड़ में जड़ूल्यो देव दे। उदास जी, एक वो जोड़ में जड़ूल्यो देव दे। दाता तीन मैं जलमां की रे भागूं बांझड़ी। स्वामी, तीन जन्म की भागूं बांझड़ी। दाता थे ध्यान खेलाया नाना लाल, मैं भीगी दूधां काजळी। और 101 रुपया बजरंग आइसक्रीम बोटाज, कसाडा आइसक्रीम बोटाज, उनकी ओर से 101 रुपया भगवान नारायण की कथा में, भगवान खूब देवे। तो नारायण भगवान ने या बाई जेतू। हाँ। बाई जेतू भगवान का चरणां में गिर पड़ी है। गिर पड़े। और भगवान का चरणां में लोट री, हे भगवान। हाँ। मैं जी जन्म में आऊं। हाँ। जी जन्म में मैं बाजड़ी खवाऊं। खवाऊं। छतरियों घला दे पालणो रे पार ब्रह्म उदा जी। भगवान। और जेतू जोड़ री भर भर दोन्यूं हाथ। ए नाता, मने एक झोळ्या में जड़ूल्यो। हाँ, पूत दे दे। तो जी जन्म में आऊं, जी जन्म में बाजरी खवाऊं, नाता खदिया ने भीगी दूधां कांचळी। हाँ। और मैं खदिया ने खलाया कन्हैया लाल। एक दे दे झोळ्या जड़ू। खदिया ने खलाया नाना लाल। लाल। और खदिया ने भीगी दूधां कांचळी। तो भगवान नारायण या जेतूबा राणी 12 साल की उम्र में आ। हाँ। अन भगवान को बाळक मांग री के हे भगवान, हाँ। मने एक झोळिया में झड़ूलियो पूत दे दे। तो भगवान लंबी नजर नाळ। नाळ। अन ई बाई जेतू ने कांई केवे। जद देव जी देखर हूकियो के। हाँ। थूं ई 12 साल की उम्र धारर बाळक का मांग्यो रे बाई जी। अरे मारा वो। थूं ई 12 साल की उम्र में बाळक मांग लियो जो। हाँ। ई कळयुग ने नेड़ो ले लीधो रे बाई। बाई जी। अरे मारा वो। अगर मूं थने बाळक न दूं तो। हाँ। मारी माता साडू को बचन जावे। जावे। ई कळयुग में 12-12 साल की नारियां नान्या जणेली रे बाई जी। अरे मारा वो। अरे कवां की झोळी में डाल दियो नारियल, जेतू ने झड़ूलियो देव दो। कवां की झोळी में डाल दियो नारियल, झोळी में झड़ूलियो देव दो। अरे कसां की न्यारी न्यारी केवावो नारायण, बलिहारी बाळा देव। न्यारी न्यारी केवावो नारायण, बलिहारी बाळा देव। ओ देव जी जेतू ने ढूंढ्या ते कड़वा मुंडेड़ा। नारायण जेतू ने ढूंढ्या जी कड़वा मुंडेड़ा। कवां की झोळिया में डाल दियो नारियल, जेतू ने झड़ूलियो देव जो। आवो नी, आवो नी, मारा पछम तारा नारायण। आवो नी, आवो नी, मारा देमाणी का देव जी। आप आया से मारो कारज सरे, आप आया से मारो काम सरे। मोहित का मुंडन में देना बेगा बेगा आवा। अरे राजू जी बुलावे देव जी बेगा बेगा आवा। ए मोहित का मुंडन में देना बेगा बेगा आवा। ए आप आया सुरमा को कारज सरे, आप आया सुरमा को काम सरे। रहा इस भला। कृष भला, कृष की सभा भली, के भलो केरी म्हारो मंदर वालो श्याम। और 101 रुपया मोहित के पापा की ओर से भगवान नारायण की कथा में भेंट, भगवान खूब देवे। और या जेतू रानी। हाँ। भगवान को बालक मांग री है। मांगे। और भगवान। हाँ। बाई जेतू ने कह रिया। केवे। कन तो तू मांगती 12 साल के बाद। बाद। एन कन मांगती तू 85 साल की ही जद्या। हाँ। अबे ई 12 साल की उम्र में आर तू बालक मांग लियो। मांग लियो। जो ई कलयुग ने नेड़ो। हाँ, ले लियो। अगर मैं जो थने बाणू बालक न देऊं। न देऊं। तो म्हारी माता साडू को वचन है। जावे। जा आज ई कलयुग का महीने। हाँ। 12-12 साल की नारियां नान्या। जणेली। 12-12 साल की औरतां के बालक नीमजेला। नीमजेला। यो ही कलयुग में वरदान है। हाँ। तू 12 साल की उम्र में आर बालक मांग लियो जो। हाँ। ई कलयुग में, कलयुग ने नेड़ो। हाँ, अब ले लियो। भगवान नारायण वा बाई जेतू की झोले का महीने नारियल डाल दियो है। डाल दियो। और जेतू ने कह्यो, जा थारे 9 महीना। हाँ, वो चोर एक जड़ूलियो पूत वे। वे। जिका तू जड़ूला राखजे। राखजे। और भगवान के उतारजे, थारो बण पूगे जो। हाँ। बण बाल भोग लगा एन भगवान के। हाँ, राती जगो जगाजे। भगवान नारायण बाई जेतू पे मैं राजी वे गया है। वे गया। और जेतू बरियाणी भगवान ने पछाण गई है। पछाण गई। और भगवान का चरणा में लौट गई है। लौटे। और भगवान ने फेरो खाई। हाँ, खेवे ही तो। आहा, अरे नारायण एक जीमन में म्हारे ओरी रेवेगी। जी एक वो मन में जी ओरी रेवेगी। अरे नारायण कोने कोने जामण जायो बीर ने। देव जी कोने म्हारे जामण जायो बीर। अरे मरनाता खूणी ओढ़ावे रे बाला चूंदड़ी। मने खूणी जो ओढ़ावे सिर पे चूंदड़ी। ओ नारायण खूणी पेरावे मने मायरो। जी खूणी पेरावे मने मायरो। दादा एक रे बीरो जी रे दीजे जीव तो। नारायण एक बीरो जी दीजे जीव तो। दादा जेतू जोड़े रे हर ने हाथ ने। रहा इस भला। कृष्ण भला। जेतू बराणी भगवान का चरणा में गिर पड़ी और भगवान ने खेरी, हे भगवान। हाँ। मारे एक मन में ओरी रेगी। रेगी। ए भगवान, मारा पीर का मीने मारे जामण जायो भाई कोई ने। कोई ने। अरे कुण ओढ़ावे रे सिर पर बाला चूनड़ी। जी दिन मारो यो बालक परेणी। परेणी। जी दिन मारे मायरो खुणी। खुणी लावेलो। ए भगवान, मारे एक बीरो जी भी। हाँ, दे दीजिए। जेतू बराणी के सामने भगवान खड़ा है। हाँ। और जो जेतू मांग रही है, मांगे। जो भगवान दे रिया। तो भगवान नारायण लंबी नजर पसार। हाँ। और बाई जेतू ने कई। कई केवे। आहा, आया म्हारी बेनड़ बन्नी में कोने हरियो रूंखड़ो। बेनड़ बन्नी में कोने जी हरियो रूंखड़ो। बेनड़ बन्नी में कोने ये लीलो रूंखड़ो। बेनड़ बन्नी में कोने जी लीलो रूंखड़ो। बेनड़ खाके आवे नया फल फूलड़ा। बेनड़ खाके जी आवे वो फल फूलड़ा। आय मारी वाणा मारे तू राखी नया डोरो बांध दे। बेनड़ मारे राखी ये डोरो बांध दे। भला। भगवान नारायण लंबी नजर पसार। पसार। और भाई जेतू सामा नाळ्या। नाळ्या। हे बेनड़। हाँ। बन्नी में कोने हरियो रूंकड़ो। अरे बन्नी में कोने रे नीलो रूंकड़ो। रूंकड़ो। खाके आवे फल फूल। फूल। हे बेनड़। हाँ। तू मारी राखी दोरो बांध दे। जी दन थारो यो बाळक परेणी। परेणी। जी दन मायरो भरेलो भड़ मेहंदू को लोड़ियो बीर। बीर। देव जी उन के थारे बाळक के परेणी जी दन मायरो मैं भर देऊं। हाँ। भड़ मेहंदू को लोड़ियो बीर, मेहंदू को लोड़ियो बीर खुद देवनारायण भगवान ही है। हाँ। जी दन थारो यो बाळक परेणी, जी दन थारे मायरो। हाँ, भर दूंला। भाई जेतू ने और सेठ सारंग दे शाहजी ने शाहजी ने। अतरा परचा दीदा। दीदा। जिन्ने चित्तौड़ का सब नर नारी देख रिया है। देखे। अरे या की वेगी बात। बात। मर्यादिका ने तो जीवता कर दिया। कर दिया। और बूढ़ा का मोट्यार बना दिया। बना दिया। और बांझड़िया ने बाळक दे दिया। दे दिया। और राखी डोरा बंधाई लिया। हाँ। धर्म को भाई बन गयो है। बन गयो। अरे यो कोई जादूगारो आदमी है। हाँ। हारे आदमी एक प्रकार का न होवे। न होवे। राम का भी और रावण का भी होवे। हाँ। वा टेम पे मेवाड़ की चित्तौड़ हिंदवा असरुज गादी पे चित्तौड़ का राजा हमीर सिंह को राज हो। हाँ। और हमीर सिंह का वो जो गुप्तचर हा, वहां का सेनापति हा, हाँ। वे भी वे परचा ने देख रिया है। देखे। कि ऐसो चमत्कार आपां भी कदे ही हाँ, न देख्यो। मर्यादिका जीवता वे रिया, बूढ़ा बाळक बण रिया। बण रिया। और बांझड़िया ने बाळक दे रिया। दे रिया। मर्यादिका भी आज तक कोई जीवता कीधा की? न कीधा। मर्यादिका जगह जीवता होबा लाग जावे तो धरती भी नमावे। नमावे। तो राजा साहब का सेनापति करियो मन में विचार, आपां चालां। हाँ। और गढ़ किला पे आपणा राजा साहब ने या बात खेवां के राजा साहब। हाँ। मैं ऐसो आदमी देख्यो। देख्यो। जो आपणा चित्तौड़ का बाजार का मांयने मर्यादिका ने तो जीवता कर रियो और बूढ़ा का बाळक बणा रियो। बणा रियो। बांझड़िया ने बेटा दे रियो है। दे रियो। बाणो ही गायां का ग्वाळ ने राजा साहब आपणी जेल का मांयने बंद कर दे। कर दिए। तो राजा साहब का सेनापति चाल्या जावे गढ़ किला के। हाँ, मांय। ऊपर है। और जाता ही पहली चित्तौड़ का राजा हमीर सिंह ने कांई। हाँ, खेवे ही तो। कहे सुणो सुणो रे राजा साहब बात। म्हाकी तो नैणा देखी बात। बात। हे रे राजा, आयो आयो गायां रो गेवाळ, गायां रा हकणा टाळ जा। आयो आयो गायां रो गेवाळ, गायां रा हकणा टाळ। ए, अरे राजा मरियोड़ा मुर्दा ने करियो जीवता। जाण्या मरियोड़ा मुर्दा ने करियो जीवता। भाया बूढ़ा का तो कर दीना मोट्यार, वा खड़े बजारां माय। ए जाण्या बूढ़ा का तो कर दीना मोट्यार, वे खड़े बजारां माय। अरे राजा आयो आयो गायां रो गेवाळ, गायां रा हकणा टाळ जा। रहा इज भला। कृष्ण की सभा भली के देवकां ना भली, या तो सदाई भला। राजा साहब का सेनापति। हाँ। राजा साहब ने जार कह रिया, सुणो राजा साहब बात। बात। म्हाकी दो आंख्यां देखी बात। हाँ। मैं बाणू म्हाकी दो आंख्यों देख रहा बात। बात। अरे अणहोणी बात। हाँ। एक नगरी का मांयने ऐसो आदमी आयो। आयो। जो मर्यादिका ने तो जीवता कर दीधा। कर दिया। और बूढ़ा का बाळक बणाई दा। बणा दिया। बांझड़िया ने बेटा दे रियो है। देवे। और राखी डोरा बंधा रियो है। हाँ। अगर वो आदमी जो आपणा ई किला पे आ जावे, आ जावे। तो ई चित्तौड़ को राज हाँ, खोस लेवे। आपकी राजगद्दी पे तो ऊ बैठे, आप वांका चरणां का मीने रेवो। रेवो। राजा साहब ने गादी की चिंता लगी, अरे गादी के लिए, राजगद्दी के लिए। हाँ। राजगद्दी के लिए तो घणा पाडा बेजावे। बेजावे। घणी लड़ाई होती है, राजगद्दी आ लागे। हाँ, लागे। राजा साहब मन में करियो विचार। हाँ। अश्यो आदमी मैं भी न देख्यो। न देख्यो। मर्यादिका ने कोई जीवता करे की? हाँ, न करे। अने बूढ़ा का बालक बणावे? न बणावे। अश्यो आदमी। तो राजा साहब करियो मन में विचार, सुणो रे जवानां बात। बात। वा गायां का ग्वाळ की आपां परीक्षा लेवां। लेवां। के वो सांचो है। हाँ, कन झूठो। कन झूठो है, वा गायां का ग्वाळ की आपां परीक्षा लेवां। तो चार आपणी सेना मूं राजा साहब चार जवान बुलाई लाया। बुला लिया। और चार ही जवानां ने बुला। हाँ। और राजा साहब कईं कईं केवे? आज राजा हमीर सिंह। हाँ। चार जवान ने लिया बुलाए। बुलाए। अरे जवानां घूम थे घूमाळा रे फेरो घाघरा। थेणा घूम जी घूमाळा फेरो घाघरा रे। थेणा ओडो ओडो भोमट खड़का चीर रे। थेणा ओडो ओडो भोमट खड़का चीर रे। अरे जवानां थेणा जाजो रे तळेटी माय रे। जवानां थेणा जाजो तळेटी माय रे। अरे के थे तो जार रे बालूड़ा रे वांसूं मांगजो। थेणा जार वो बालूड़ा वांसूं मांगजो। छोरा काजळ टीकी को रे सरमोसार लो। छोरा काजळ टीकी को सरमोसार लो। थेणा कासड़ी फेरो रे अबूजा धार, जाजो रे तळेटी मायने। रहा ईज भला। राजा साहब आपणी सेना का मीनूं चार जवान बुलाई ला। बुला लिया। सुणो रे जवानां बात। बात। थे चार ही जणा असी करो। हाँ। जो थांको मर्दानी सरपाव तो खोल दो। खोल दो। और जनानो सरपाव कर लो। कर लो। घूम घुमाळा फेर लो। घाघरा। और सिर पे ओढ़ लो थे भोमट कड़का। सीर। काजळ टीकी को सरमो सार लो। सार लो। कातळी फेर लो बूटियां दार। दार। और नकलियां में मेहंदी राचणी झांझर के झणकार। झणकार। थे औरतां को सरपाव कर छोड़। हाँ। मर्दानी सरपाव ने खोल, एन चार ही जणा लुगायां बण जाओ। बण जाओ। चार जणा मन में विचार करियो, राजा साहब का आज या की जची। जची। जो आपां आदमियां ने लुगायां बणा रिया। हाँ। अने राजा साहब ने वो आदमी कियो दिखो के भाई मर्यादिका ने जीवता करियो और बांझड़ियां ने बेटा दे रियो। दे रियो। चार ही जणा ने जा रहे हूँ कियो। हाँ। के थे चार ही लुगायां का भेष में वे गायां का ग्वाळ को बालक मांगजो। मांगजो।